पेट ह पचथे कभू? खाना, खाना। ये मन ल पता चल जाथे का जी? समझ नहीं आए मोला। एला देख के आप मन सोचत हो कि ये का हरे, जरे जरे असन दिखत हे करके। मतलब ना, माँ के ना अड़ा नहीं निकले कभी भी। ये हीरोइन टाइप। 1 घंटा हो गे ना हे संगवारी हो, खाना नहीं देत मोला। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, किसे हो आप मन? आशा करथन कि आप मन बहुत अच्छा हो। स्वागत है संगवारी हो आज के हमर नया ब्लॉग में। और संगवारी हो, अभी मैं मस्त नहा खोर के पूजा वूजा करके देख सकत हो, टीका वीका लगे है। और सबसे पहली बात तो ये बताओ संगवारी हो कि गला में थोड़ा सा खराश हो गे रिहिस गा। तो मैं पूछत रहूँ कि सबसे पहली बात संगवारी हो, आप मन से ये पूछना है कि का काली रात में आप मन के घर तरफ पानी गिरिस हे या दिन मान, जहाँ जहाँ से भी देखत हो, दिन में सुबह सुबह ना 6 बजे हमर घर तरफ भयंकर पानी गिरिस हे, एकदम गिल्ला गिल्ला। ये देखो ना, इसमें गिल्ला गिल्ला हवे पूरा। तो आप मन के घर तरफ पानी गिरिस हे, आप मन के गांव में, आप मन के शहर में, ये मोला कमेंट करके जरूर बताओ। और मौसम भी एकदम ठंडा गे हे, धूप एको कन नहीं निकले संगवारी हो। देखो ये दे, पूरा बादल साफ है। अभी मोर दाई का करत तेला देखथन अंदर जाके। पापा तो अभी अपन काम करत हे, ये दे माई झाड़ू लगावत हे। मोला खाना कौन दिही? कितना टाइम दोगे तो? हैं? अभी दूँ, अभी। अभी दूँ। 1 घंटा हो गे ना हे संगवारी हो, खाना नहीं देत मोला। किते कन 1 घंटा हो गे रे? कतिक देर होत? 1 घंटा नहीं हो गे जी? 5 मिनट नहीं होय। 1 घंटा हो गे ते। 1 घंटा हो गे ना। हमेशा वइसनेच करथे मोला, एकदम खाना उना नहीं दे, मोला खाना नहीं दे, जब मांगबे तब। झगड़ा वाले बातें नहीं है, अब्बड़ दिन बाद आऊँ, खुदे ते जानत हस। झगड़ा नहीं करत हूँ, ते खुदे नहीं देवस मोला खाना। मुदनी। तबे गज्जू कथे। का कथे? नहीं बोलो, नहीं तो खिसिया देबे। ये देखो, हमर घर के ये, मतलब, इसने जतर कतर रहे रथे गा, कपड़ा वाले घर है त सिलाई काम चलथे त पूरा। ये देख, कपड़ा मन बिखरे हे, अभी झाड़ू मारत ते दे पूरा। ये दे, हमर घर के हॉल में दे कैमरा, ए, कैमरा के होगे दर्पण। मस्त लगत ना, टीका लगा हे, एक नंबर स्मार्ट। माई कहाँ है? ये झगड़ा में महतारी बेटा प्यार छुपे हे। ओहो, भारी चीज ला बोल दे। ए तेरी। झगड़ा करत हो बेटा। मैं कुछ झगड़ा उगड़ा नहीं करत हूँ ना, खाना नहीं देबे त नहीं बोलूँ किसी जी। देख तानी मन कमेंट मत कर दूँ, मत करू संगवारी हो, खाना बनिया ला दे की। एक तो अभी अब्बड़ कमेंट आत हे, ते कब करबे शादी भैया पूछथो तुमन यार। वाह दे, अलगे साउंड चलत थोड़ा, ब्राउन म्यूजिक दे, बैकग्राउंड म्यूजिक, ब्राउन कहात रहे। संगवारी हो, अभी धूप निकलिस हे दे, चक चक ले पूरा। कोई नहीं है, ऊपर डहान, नहीं तो ऊपर डहान एक झन भाभी रथे, पूजा भाभी करके, काल लगथे हमर मन सन। ए, दाई ल देखो संगवारी माई, मस्त चश्मा लगा के बैठे हे, आप मन ला क्लोज करके दिखा देता हूँ। ये हीरोइन टाइप। एक नंबर बैठे हे दाई ह। ओकर अलगे रोल चलत हे। अभी मस्त धूप ऐसा आप मन ला दिखाया ना, जैसे बाहर पार ले देखे हो। बढ़िया लगिस हे एक नंबर। चलो, वो खाना दी तब मिलता, नहीं तो खाना ही नहीं देत मोला। देना वो। का हो गया? का लास्ट है? क्या झाड़ू? संगवारी, एक ठो बात बताऊँ आप मन ला, मतलब ना, माँ के ना अड़ा नहीं निकले कभी भी। मतलब जैसे लड़की हो गई ना, तो लड़की, लकड़ी, ऐसे कहते हैं। हाँ दादा, लात हूँ। संगवारी हो, अभी लाग दिस हे खाना ला, ले दे के एकदम झगड़ा करे होता। और ना, मतलब देख के भी खुश हो गए, काबर कि बघारे भात मस्त। और काली जब रात में ना बोहार भाजी बने रहिस, वो बाँचे एक नंबर लगे। और आज बना हन हमन भिंडी कढ़ी। ये देखो, ये हरे बघारे भात। एला देख के आप मन सोचत हो कि ये का हरे, जरे जरे असन दिखत हे करके। तो एला मैं आप मन बता देवं संगवारी हो, जो जरहा लटके रथे ना कढ़ाई में, वो हरे, वो एक नंबर लगथे खाबे त। आ ये दे बोहार भाजी और मस्त आज के जो बने हे ते कढ़ी भिंडी के। तो चलो खाथन, मजा लेथन संगवारी हो, आप मन मोरो साथ खात रहो। रमकलिया कहे। हाँ, एला छत्तीसगढ़ी में रमकलिया कथे, पापा बतात हे, रमकलिया के तो ज़्यादा अच्छा लगी करके। संगवारी मस्त अंधियारे हे, हवा अगर एकदम एक नंबर चलत, बाहर पार मस्त ठंडा ठंडा लगत हे। जैसे वीडियो बनाए के चालू करे, फेर बंद हो गई। ये मन ला पता चल जाथे का जी? समझ नहीं आय मोला। चलो अंदर डहान चलथन, माँ का करत हे तेला देखथन। तो लेके चलत हूँ मैं, हाँ, अंदर डहान देखथन कुमुदनी का। ये दादा। अब कहा क्रीम क्रीम लगा दे रे, मीठा हो। देख ना, मोला पूछत घलो नहीं, अपने अच्छा केक दबात हे। काली के बाँचे तेला। पूछे हस? खा रे, मोला पूछे। कोन पहली खाए हो? ते हाँ। मैं कहाँ खा डरे हूँ? हाँ। काली बस खाए रहे हूँ मैं। देख ना, एकदम वहाँ लालच दिखा दिखा खात हे। नहीं, नहीं खा। मैं तो तुमसे लग रहा था कुमुदनी कम्मो बाई। लगे बिना पेट नहीं पचे। हैं? लगे बिना पेट नहीं पचे। पेट ह पचथे कभू? खाना, खाना। तभे गज्जू कथे। काय कथे? मर्दा बदनाम। क्या मस्त करेला भुंजिया बनत हे, एक नंबर। ले ना, जल्दी बना ना, तहन मंदिर भी जाबो बोलत हे। हाथ मशीन हे का रे? चल संगवारी मन ला बता, आज कौन सा दिन हे अउ आज कहाँ जाना वाला हन बोलत हस? मंदिर, शीतला मंदिर घूमे बर। खात ले पहली वो मंदिर, शीतला मंदिर घूमे बर कथे। ये खात हस ना, त एक ठो इहे याद आत हे, पर वीडियो में डाले रहते वाले। इधरे ब्रेड ला कंची नहीं बचे। ये दई, बड़ा कर लई हे, गज्जू ब्रेड ला बचाए नहीं, देख। अभी मस्त इहे देखत हे, है ने? ये देख, करेला भुंजात हे, आधा भुंजा के रेडी हे। मीठा मीठा लगथे। एक नंबर। हम लोग इसने भूंज भूंज के बनाते संगवारी। अउ पापा ओती काम करत हे मस्त। ए हे, मोरे वीडियो ल देखत हे, हाथ दे। ए दे। शर्मा आ गए। पापा नहीं करे। अभी नहीं बने। संतू भैया को। ये कौन सा वीडियो हरे जानत हो संगवारी हो? अगर आप मन ला पता होही ना, त मोला कमेंट करके बताओ कौन सा वीडियो हरे, अगर जान डरहू त। नहीं जानो कोई बात नहीं, लेकिन जे जे मन देखे हो ते मन जानत हो कि कौन सा वीडियो हरे, कामा क्लिप हरे हो, अगर वो क्लिप ला देखे हो त। चलो थोड़ा देर बाद मिलथन। तो संगवारी हो, मस्त खाना वाना खा डरेन हमन हा, मस्त करेला सब्जी बने रहिस, देखे हो भुजिया वाले, एक नंबर खाना हो ना। खाना खात खात, खाना खाए के बाद मंदिर जाबो किसके करके मतलब बताए रहे हो, लेकिन पता नहीं जाएंगे कि नहीं, कार कि पानी गिरत रहिस हे। ये देखो पूरा नीचे तरफ पूरा गिल्ला गिल्ला पानी बरसात होए। अब पता नहीं जाबो कि नहीं जान। मैं अभी बर्तन धोई, ओकर बाद फिर देखथन प्लान बनथे कि नहीं। पापा एकन बैठ के मोबाइल चलात हे। अब बाहर लेके जात हूँ, एदे पूरा सुनसान हे। देखो एती भी कोई नहीं हे, एती भी कोई नहीं हे। पानी गिरे ना हो, एक नंबर हवा चलत हे, पता हे, एकदम मस्त ठंडा ठंडा लगत हे, मजा आ जात हे। अइसने खाना खाए के बाद थोड़ा टहलना चाहिए, अगर थोड़ा खाना वाना पचथे। अउ शहर डहन काला मैं कोन आगे कहत हूँ, एकरे लाइट हे चमकत रहिस त कोन दिखत नहीं हे कि। अरे वो अभी ना सब कोई सो गए हे अउ मोला भी सोना हे, अब जात हूँ मैं हा। अउ ए पाय के नहीं बना पाए संगवारी हो, कारण कि मोबाइल में चार्ज नहीं रहिस हे अउ हमन जाबो करके सोचत रहेन, लेकिन पानी गिरत रहिस ते कारण ना जाना कैंसिल हो गए। मंदिर जाबो करके बोलत रहिन ते हा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। अउ वीडियो पसंद आइस तो लाइक कर लू संगवारी हो, लाइक हो गई, लाइक कर दू संगवारी हो। तब तक बर आज बर अतना ही, बने रहो नेक्स्ट ब्लॉग बर। तो जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी हो।